नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज मैं काल भैरव के तंत्र काट बतात हूँ। जेन भाई ला तंत्र काट करना है, त मैं मंत्र बताहूँ ना, तैसने करबे। मरी ला मतलब सामने में रख लेबे। सामने में रखे के बाद तीन ठा नींबू उठाबे, तीन ठा वो नींबू में एक ठा नींबू ला मरीज ला धराबे, एक नींबू ला ऐसे सामने में उठा के ओकर सामने में काट, ओकर बाद एक नरियर उठाबे, नरियर उठा ले, मरीज के ऐसे सामने में उतार के सामने में फोर, ओकर बाद दू अगरबत्ती जलाबे अउ मरीज के मुड़ ओकर सिर में ऐसे घुमा दे, घुमा के ओला गड़िया दे, अउ एक ठा सिगरेट ला काल भैरव के नाम से जला दे। ओकर बाद एक नींबू काट अउ नीचे रख, अउ गूगल लोबान से मतलब आहुति दे, फूंक मार। गूगल लोबान से आहुति दे, फूंक मार। तीन घा मंत्र पढ़े से ओकर केसनो तंत्र रहिथे, पूरा दूर हो जाही। अउ एकर मंत्र ला मैं ह लिख के डारहा। पहली मंत्र ला सुन ले। ओम भैरवाय नमः। आद भैरव, जुगाद भैरव, भैरव सत्थाई, भैरव ब्रह्मा, भैरव विष्णु, भैरव भोला साईं, भैरव देवी, भैरव सब देवता, भैरव सिद्ध, भैरव नाथ, भैरव गुरु, भैरव वीर, भैरव ज्ञान, भैरव ध्यान, भैरव योग, भैरव बराग, भैरव इच्छा, भैरव काल, भैरव कराल, भैरव घोर, भैरव घोर, भैरव कराल, भैरव परमा, सत सत सारे सार के जंजीर लोहे के कड़ा, जहाँ सुमरा भैरव बाबा हाजिर खड़ा। दोस्तों, ये मंत्र है, मैं जैसने प्रयोग बता तैसने करहा, वो तुरंत म तंत्र काट होही। जय माँ काली।